लड्डू धोरै फोन करूँ हूँ, आ जाएगी होली के थोड़े दिन बचे हैं। आवे कोनी फोन, बेरा ना कड़ै धर के चली जा, नू कोनी फोन ठा ल्यूँ, कद मिलाण लागी थी। हेलो। हेलो। लड्डू। हाँ माँ। के करे बेटा? किम्मे ना, बस इब काम करके बैठी थी। काम करके बैठी, आवै कोनी के, इब होली के थोड़े दिन रहे हैं। ए माँ, इबे तो कई दिन पड़े हैं, के करूंगी आके? आ जा, 5-10 दिन रुक जाइए, पहली होली है तेरी, रोज रोज तू आवै कोनी। मैं नू सोचू थी थोड़े और दिन लिकड़ जा, फिर आ जाऊं। किम्मे कोनी, तेरी बुआ आण की कह है, फिर वो आ जाएगी तो तेरे तै पहले सारा जो धरया है तेरे खातर ले ला के, साड़ी सूड़ी चप्पल सारा सामान वा ले जाएगी। अच्छा, बुआ आण की कह थी के? हाँ, मैं जाणू तेरी बुआ तै पहले आके, तू आके चली जा और पाछै आ जा और तेरी बुआ। अच्छा, फिर तो दिखा, देखूंगी मैं, आण की करूंगी। करूंगी कोनी कोशिश, या तो बटेऊ नै लेके आ जा, ना कहो तो फिर तेरे भाई नै भेजूं। मैं बात करूंगी, देख मम्मी, एक बार घर में। बात कर कर तू आण की तैयारी कर ले, तेरी बुआ तै पहले आ ले, मन्नै बता दी तेरे तै बात जो सै वा। सासू तै पूछूंगी, उन तै पूछूंगी। ठीक सै, पूछ ले, कर ले तैयारी, अच्छा? हाँ, ठीक है मम्मी। ठीक है, आ जाइए पक्का। ठीक। ठीक। छोरी तो आ जाएगी बुआ तै पहले, कदे दादी सुन ना ले सारी बात। या तो बहुत मोटी बात हो रही सै भाई, आजकल घरां में हम तो पोतियां का बोझ न्यू मरे जावां सारा दिन। अरे इतना फर्क हो गया के पोती ब्याहन्दे बुआ इसी लागण लागी के, देख मेरी बेटी तो इसी लागण लागी, अर आपकी बेटी इसी। न्यू कह सै होली तै पहली आ जा, कदे बुआ आ जा ना, सब किमे ले जा ने। तो या बात सै तो मैं भी मेरी नै बुलाऊंगी, मन्नै के रुपये कोनी मिलदे, मैं दे दूंगी मेरी बेटी नै, आप खुद दे दूंगी। अर आ जाण दे छोरयां नै, बताऊंगी सारी बात। अक यो इतना फर्क हो रहा सै मन में, भाई हम तो फिर न्यू ही रवां सां, आपकी बेटी ब्याहन्दे इतना फर्क हो गया के मन में। यो तो बहुत होया भाई, बुआ भी आवेगी, बेटी भी आवेगी, दोनों आओ। इतना के फर्क हो गया बुआ में अर भतीजी में ब्याहन्दे, अक बुआ नै चाहण तै रहगी। ठीक सै या बात तो, इब फोन करूं सूं अर मैं भी देख। ले, माँ का तो बुलावा भी है, न्यू कहा आ जा। माँ तो तोली बात दिखा, उन और देखो कित, उन तो पूछ लो। उरे बैठे हैं। सुनो के? हाँ, के हो गया? हो यो फोन में? अरे, किम्मे कोनी, मैं तो ऊंच लांगा। के हो गया? माँ का फोन आया था। माँ का के रोज फोन आवे, माँ के न्यारी बात सै आगे। बुलाओ मन्नै। बुलाओ हम? हाँ, न्यू कहा होली आन लाग रही है, तेरी पहली होली है। अरे तो होली के घणे दिन पड़े हैं वे। या बात मन्नै माँ तै कही थी, माँ न्यू कहा ना इब्बे आ जा। अरे तो बालकां का स्कूल भी सै, इसा तो न्यू कोनी ले भाई, 2 दिन में जाके उल्टी आ जाएगी। आराम तै, सहज सी आण वाली भी कोनी, मन्नै तेरा बेरा है। तो जिद्दे तो माँ पहले बुलाओ है। तन्नै तो बस ठीक सै, के कहूँ मैं तन्नै। तो के कद आओगी फिर? होली पीछे आऊंगी। ले, होली के कई दिन पड़े रहे, होली पाछे आओगी फिर। तो इब बालकां के एक दो दो चार दिन पहले चली जाइए, एक दो दिन की छुट्टी कोनी तो बालकां स्कूल भी खुलना। तो मन्नै माँ तै कह दी, माँ न्यू कहा पहले आ जा, मन्नै कई बार कही थी माँ तै। देख ले भाई, के कहूँ मैं तन्नै। इब थम बताओ, मैं के करूँ? जाओगे तो मैं छोड़ आऊंगा, मन्नै तो के करना है ना। न्यू कही पर सर पर चढ़ेगी पाछे मेरे पे, मेरा भेजी कोनी, छोड़ी कोनी, मेरी माँ का फोन आया था। ठीक सै, तो इतनी बड़बड़ ना करो, आराम तै कह दो, छोड़ आऊंगा, ना टाल कर दो। कर ले, ले कपड़े नै पैक कर ले, मुँह करेगी पाछे ऊपर तली, छोड़ आऊंगा मैं तो। ठीक सै। ठीक सै। रोज रोज तीसरे दिन गाम जाऊं, गाम जाऊं। ओए, खड़े हो। हाँ। तेरे भाण धोरै फोन मिला, उसका आया भी कोनी सै, कई दिन होगे। न्यू कहती होली पे मन्नै बुला लिए, बुला लिए। हाँ, आया, आ जाया करो होली पे तो। आओ बुआ भतीजी दोनों ही आ जा यार। ले, ठा लिया, फोन ठा लिया। हेलो। हाँ माँ। फोन फान कोनी आया बेटा तेरे धोरै? किसका माँ? किसे का, तेरी भाभी का आ गया हो। ना माँ, मेरे धोरै क्या करे थी भाभी? कदे करे है? आया है कोनी के? ये रावा उसके धोरै तो करे थी, लड्डू धोरै एक दिन फोन। फिर उसके धोरै तो करेगी, मेरे धोरै कदे करया होने। तेरे धोरै मैं कर लूंगी तो कोई बात कोनी, फिर आ जा होली पे। ए माँ, टेम तो कोनी मेरा। ना, आ जा होली पे, बड़ा त्योहार सै होली पे तो आया। त्योहार तो बड़ा, बालक स्कूल में जा है, बस है। इब कल के हो गया? इब कल के हो गया तो वो आई बरे आण लाग रही त्योहारां पे। देखूंगी माँ, और मन्नै टाइम लग गया तो बात बूत करके आ जाऊंगी। 2 दिन तो जरूर आ जाइए। 2 दिन? 2 दिन आ जा, हफ्ता आ जा। ना, आया तो मेरे पे एक दो दिन ही जागा, ज्यादा दिन तो कोनी आया जा। हाँ, तो इबे बेटा मैं बैठी सूं, इतने आ जा, पाछा भाई भावजां का धीजा ए राज सै, कोई बुलावैगा, बुलावैगा ना, कोनी बुलावैगा। या तो बेरा है माँ, कौन बुलावै है, कोई ना बुलावै है। इसी बात क्यों करे? तो रहण दे तैं। रहण दे, के होती? इब काले, रहण दे कोनी। इब काले फोन कोन करया नै, बेटी का ब्याह होंदे? फोन इब कर रख्या रियो। फिर मन्ने करया सै। हाँ, मन्ने। ए माँ, रहण दो, थम ना घुलो। थम क्यां तै घुलो सो? ठीक सै, आ जाइए, कद आवै सै तैं? हाँ, तो मैं देखूँ, दो तीन दिन ही पड़े होली के, तो मैं फिर तड़के आऊंगी। और किमे साड़ी सूड़ी तो लियाइए, किमे मेरे धोरै धरी सै ले। कई दिन पड़े ही बत होली के, आ जाऊंगी मैं। अरे कई दिन, कई दिन तो सै तो रह जाइए तैं, कोई बात कोनी। ना आया तो फिर मेरे पे दो दिन खातर जागा, मैं ना आऊं कई दिन। तो ये बालकां की छुट्टी भी तो होगी। हो तो गई। हाँ, तो पेपर हो जाएंगे, हो गए होंगे तेरे लगे। ना, पेपर कोनी होए पे, चालू होंगे। हाँ, तो तैं आ जाइए जरूर। आ जाएगी। ठीक सै माँ, आ जाएंगे, तू टेंशन ना ले। अच्छा। दो चार दिन में आ जाएगी। भाई, मन में फर्क होण लग गया। किमे कोनी हो माँ। तो हो रहा सै, मन्नै सुन भी ली बात है। के सुन ली तन्नै? वो फोन करे थी लड्डू धोरै। अच्छा। जिदे तो मेरे न्यू मन में छो सा आया। वो छोरी नै इब काले याद कोन करी इनने तो। अर इब काले देखे पोती का ब्याह होंदे, अर इब काले भूल गई ये तो। इतनी क्यों सोचा कर माँ तू? तो सोच ली मैंने, उसकी ले बात बता दूं, के बोली, के बोली थी? न्यू बोली, लड्डू आ जा। अर भाई जोड़या जाड़या धरया सै सब किमी, वो तेरी बुआ आवेगी तो वा पहली ले लेगी, अर तैं आ जा। तेरी बुआ तो पहली ले लिए तैं। के बात कोनी, वो सुन गया होई तन्नै, वो कह दिए होगी उसने। तू साझेदारी ना ले। मैं साझेदारी क्या लूं था, दोनों बरोबर सै मेरे खातर तो। ठीक है, लड्डू भी इसी है, वा पिंकी भी इसी है, बता मन्ने के तो बराबर तो मेरे भी सै, मन्ने पोती, बेटी तो पोती अच्छी लागे सै। हाँ, तो फिर? सब किमी दे ले गेल घाली सही भी। मैं ऊंच नीच किमे कोनी होंदी, और उस तै कही होगी तो मैं उस तै बूझ भी लूं। ना, मन्ने इसी ए लागे थी, तो मैं क्यां नै घालूं थी इतनी टूम? कोई बात कोनी, मैं बूझ मैं मेरी ए बेटी नै दे देंदी। के बात कोनी। हैं? सब किमी उसने जमाई नै भी दूं, पोती नै भी दूं, मन्ने इतनी भूंडी लगे, लुगाइयां के मन में फर्क हो जा सै। लड्डू आंदी होगी, उसने बेरा होगा, कद की कही सै, बूझ लिए। न्यू कहती आ जाइए, मेरा आगे तो इतनी बात मैं तो इतनी सुनी थी, मैं जा थी भीतर, वो उसने फोन कर रखा था। ठीक सै, हूँ तो उसका भी ले पहला त्योहार सै होली पे। अरे तो आओ, हम ये बात कोनी कहवां, फिर उसके धोरै भी मार दिया रे घंटी। ना वा बात भी है। ले चलो, कोई बात कोनी, तो तन्ने कही, उसने कही, मन्ने कही। के बात कोनी, तन्ने कह दी नी। हाँ, तो कोई बात कोनी। न्यू तो भाई, जे दूबा तो होगी तो मैं मेरी, मैं दे दिया करूंगी, कोई बात कोनी। बावली बात ना करे। इबे तो मैं जीऊं सूं। ना, के बात कोनी। ठीक सै, आ जाएगी वो, ठीक है? हाँ। हाँ। ठीक सै। हाँ, मजा क्या कर, मजा। अच्छा, ठीक सै तो। न्यू तावळ मचा दी, न्यू लिया है मन्ने तावळ तावळ में। तेरे तावळ हो रही थी, गाम जाऊं, गाम जाऊं। देखियो, वा साड़ी पहर राखी है। पकड़ ना। बैग ना। मैं बैग ले जाऊंगा, अच्छा लगूं, आगै नै हो ले। मैं आगै नै हो लूं। बैग भी ना पकड़ सको। देखो और मेरे को नहीं। आगै नै हो ले, साइड दे। चाल लोगे जिद्दे होंगे कि धक्का मार के आगै नै हो। 1:30 बज गया, आई कोन छोरी तो। ये पीछे रह लो, मेरा घर आ गया, मैं आगे जाऊंगी। आगे दिखा, आगे के ए, माँ सरक ले, ले जमा बाहर करे आई तो। राम राम माँ। राम राम। ठीक सो? हाँ, ठीक सो। कल तो ही तावळ मचाई। मैं बैठ जा, पानी ले आऊं मैं। माँ तो बोलती भी कोनी, सुत्ती पड़ी है। ए माँ, या दादी है या। दादी। ओ, तम ये आगे के? देख, फंड मारे पड़ी है, बेरा कोनी है माँ के। आवाज कोनी आई ना म्हारी। ए छोरी, इतनी छो में क्यों बोले सै? बोलूं तो गई है, इतनी दिना में आई, फिर भी देख, उठती भी कोनी। तो जगा ले और माँ राम राम करके। ए माँ, के तो कुंभकर्ण की नींद सोवे है, माँ या दादी है। तो माँ, दादी न माँ तो एक ही हो सै, कोई बात कोनी, दादी न माँ एक ऐसा आजकल है। ठीक सै। फिर इतनी छो में क्यों बोले सै? तेरी सासू ठीक सै के? ठीक सै, सासू के गोली लग रही है। तो न्यू गोली मेरे लग गई सही में। तेरे क्यों लग गया गोली? तो मैं भी तो सासू बन रही सूं इबे किसे की। ई ढाल की बोली मेरे आगे ना बोले सासुआं ने। तने बता दी सै। तने बेरा माँ, सासुआं ने किसा रखे। छोरी, तेरे तो बहुत जबान आ गई। ए माँ, रहने दे तू। सासू की सेवा सा बड़ी करे सै, कोन करे? तो के करूँ, सासू ने सिर पर ठा के डोलूं के? बस तो ये तो मन दिखा उलाहने लेण के काम करेगी। यो बैठा है उसका बेटा, पूछ ले, करूँ हूँ ना। हाँ बेटा। हाँ माँ। किमें तेरी माँ की सेवा पाणी करे, चा पाणी पकड़ा सै कोनी? ना, काम कुम तो सारे कर ले, पर कदे कदे तो छोह में हो जाया करे बस। बस तो यो जिदे सौदा बिगड़ेगा। बिगड़ा था के, मन्ने थोड़ी बिगाड़ करता, आड़े तो थम समझा के भेजो, उसे काम करेगी आगे उड़े या। भाई मेरी देख ले या, क्यूकर मानण लाग रही। दोनों एक से हो गए। बता, मेरी माने बेटा इब या, मन्ने क्यूकर बोलण लाग रही। चपर चपर जबान चाले, थोड़ा घणा देख। इसने थोड़ी सी ना जबान चलाओ, जो थोड़ी धमका भी दिया करो। और धमका दी, थारे धोरै आ रही, थम इसकी मम्मी ने कहिए, वा कहती होगी धोरै आ रही, थम समझा लियो, थम धमका लियो इन्हें। ना, इसकी मम्मी ने बताइए दो एक बात, न्यू कहिए इसकी जबान ज्यादा आ रही छोरी के, या इबे थोड़ी सी दाब के रखोगे तो ठीक रहेगी। कोई ना, मैं चालूं हूँ, मन्ने एक बार जाना है। चा पाणी पी के जाइए बेटा। चा पी ली, चा मन्ने एक बार कंपनी वाला फोन आ, उड़े जाना है, मन्ने काम जरूरी है। ना, चा तो बना देगी। ओ, मेरे खातर कोनी कही, इस खातर कह दी चा बना देगी। ठीक सै, तम बतलाओ। तेरी खातर तेरी मम्मी बना देगी, मैं बनाऊं के चा? ना, रहण दे, माँ बनांदी होगी। तन तो तेरी मम्मी ने मैं दिखा खूबे पढ़ा राखी सै छोरी तू कह। हाँ, के पढ़ा दी? पढ़ाण की या बात सै बेटा, अच्छी शिक्षा देणी चाहिए आपकी बेटी ने। अर तैं टाबरां आली बात करण लाग रही तैं। न्यू क्या करे के आंधे सासू ने न्यू कहा रहा, माँ मेरी सासू ठीक सै, अरे मैं चा पाणी पकड़ा दूं, बखत तै उठ ल्यूं सूं, काम कर ल्यूं सूं। न्यू ही मजाक कर दिया, तू भी जमा सीरियस लेगी। सीरियस तो मैं लेऊंगी, तड़के उलाहने आवेंगे, जे तो पहली मेरे धोरे आवेंगी। क्या है कि उलाहने कोनी आवे, किमे कोनी करती मैं ऐसा उठा। अर वो बटेऊ शर्मांदा उठ के भी चल्या गया बेचारा। वो तो न्यू ही चल्या जा, उसका के है। बस तैं तो तेली जिद्दी रखेगी, न्यू तो वा कदे वा भी को रखे। तेरी बुआ का इबे एक भी उलाहना कोनी आया सै। कै साल हो गए ब्याह ने, देख ले। ए माँ, तू तो आंधी कहण लाग गई, चाह टाबर भी ब्याहण आले हो गए, ताने सुनाण लाग गई। तेरी मम्मी ल्याण लाग रही सै चा। हाँ, उसतै पहले तू मन्ने जहर सा प्या देगी। ए माँ, बटेऊ कड़े गया? के गया वो, आंदे सासू ने गाल बकै थी। हाय, पाणी पी जांदा ना, चा बनी थी। वो शर्मांदा बेचारा उठ के चल्या गया। मम्मी, उसने काम था, वो गया, वो पहले क्या था, चा पाणी तो पी जावा रे। ओ, नहीं पीऊंगा। चा के कहेगा आपकी माँ ने, अक उठे चा पाणी कोनी मिली मन्ने। उनने काम था, वे गए, पहले कहे थे वे मेरे तै। काम था, चा तो पी जांदे, 5 मिनट तो रुक जांदे, इसा के काम था? कोई बात, शर्मांदा चल्या गया आंदे। मैं बोली, मैं तेरी सासू का के ज्ञान सै? जन्नी बोली, उसके के गोली लाग रही सै। न्यू भी कहा करे कदे, हैं? इब मैं तेरी माँ ने न्यू कह दूंगी, इसके के गोली लाग जाए, तेरे छो कोनी उठेगा। आए, मैं थमने न्यू बुलाई थी के मैं? न्यू बुलाई थी तो आंधे सिर पर चढ़ गई। ले, ले, न्यू छो आ जाएगी तो अगले न्याल कर देगी। या तो न्यू बोलेगी। पीगी पाणी? ना पीण दे। या पान प्या देगी पाणी। प्या देगी कोनी, या उठे रोज कुतका बजावेगी, न्यू करेगी तो इसने समझा। तो इसने कई दिन उठाया कि पड़ी रहण दिन फिर। मन जाणी माँ पहली होली सा, आ जाएगी, हांड जाएगी, बालक सै। बालक सै। हाय, उसका छोरी धोरे का फोन ने कोन करया के तुमने? माँ के करेगी दीदी, इब तो आके गई थी। क्यों? करे के, टाबर आ जाए होली पे। तो माँ उनके बालकां की छुट्टी कोनी पड़ रही, फिर बुला लेंगे सबको, छुट्टी पड़ेगी जब छुट्टियां में आ जाएगी वे। तो फोन करना में के था के भरा हाँ भरा अर कानगी के ना भरा अर के, फोन तो करना था। तो माँ एक बार लड्डू आगी, दीदी ने पाछे बुला लेंगे, इसने भी दिया कर दिया। मन तो दिखा तेरे मन में बेईमाना हो गया, छोरी खातर तो छोरी ब्यान दे। माँ, तुम तो आधी बात करे करो, बेईमाना के होगा? तो तैने भी कह दिया रख, दोनों बुआ भतीजी आ जाइयो और ले जाइयो सहजी सा। तो माँ, बुआ सारी उम्र लेके गई सै। तो लेके ती भी है, तेरी बेटी भी जागी। भतीजी का इब टाइम आया लेण का। तो फिर तेरे पर ना थी तो मैं दे दूँ हर छोरी ने। लेके गई सै। बस मन में हो गया फर्क तेरे तो। मैं फर्क कोनी, मैं बुला लूंगी दीदी ने एक बार, कोनी ब्योंत मेरा इतना। ना, ना, तै ना बुला, मैं बुला लूंगी। न्यू थोड़ी रहण दूंगी, मेरे तो आप एक लाडली सै। बोल, के मतलब होया यो? माँ, बुआ भतीजी की कोनी बनेगी और एक मिनट भी, पहले इसने भेज दे, पाछे बुला लेंगे। हम तो उल्टी बात सोचो हो। ना, मैं तो होली पे बुलाऊंगी छोरी, चेक रात आ जाओ। हम तो उल्टी सोचे जाओ माँ, आप बुलाओ कोनी की। तो वो तो एक ना, उसका जी कोनी, वो इब कहे न्यू कह देगी, सासू न्यू कह देगी, आए, तेरे धोरे तो फोन कोनी आया इब कहे। अच्छा बुलावांगे माँ, दीदी ने कोन बुलांदे। ना, मैं तो इबे बुलाऊंगी। हम तो जिद करोगी। जिद इबे बैठी सूं मैं, लेण देण आली तार भरोसा कोनी। तम इतनी दुबात रखोगे तो मैं मेरी माप दे के लेके तो माँ कदे दुबात करी थी के? ये छोरी के ब्याह होंदे थम तो उल्टी बात करण लागी। छोरी छोरी की जगह, ननद ननद की जगह है। हाँ, तो न्यू तो सै, मन्ने बेरा तो मेरी तो छोरी सै, मेरे ना तो वा मेरी लागे सै। तन्ने तेरी लागे तो मन्ने मेरी लागे सै। ठीक सै माँ, थारी जिस बड़ा उस बड़ा कर। हाँ, ठीक सै। देखता अपना, सबकी मैं बेटी के धकाण की लागी रहा। बेटी के तैं धकाओगी तो मैं भी धकाऊंगी। मेरी के बेटी कोनी वा? इसी बात लगा दी तन्नै तो, चपर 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 फोन कर दिन, सुनी कोनी थी जाण मन्नै। किसी बातां पे आवै सै, अर मैं बताऊंगी छोरे नै सारी। लीड भी कोनी काढ़ी के तन्नै? गाने बाजे, टाइम पास हो जाए। हाँ, गाने बाजे, टाइम पास हो जाए। वे नाम धरेंगी जिसी मामी तेरी, बेरा कोनी तन्नै। उनका के है? आज बैग तो खाली पड़ा है। बैग तो तेरी नानी भर के देगी, बैग खाली पड़ा है। बैग ए भर के ल्यावांगे, तू रे क्या ना आवां थे आपां। नानी भी बूढ़ी होगी। फिर बूढ़ी होगी, दे तो गी है। और देवगी, तेरी नानी नै पिलसण मिलण लाग रही बाबा। राम राम। माँ राम राम। आगे बेटा। हाँ, आगे। मेरी बेटी कई भाई से देखो। मैं तो न्यू सोच में पड़ रही थी। नानी मेरे लत्ते। तो जा तो आंदी तू लत्ते के। चल, बढ़िया, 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 दो जोड़ी तो मैं दिवा दूंगी। हाँ, दो जोड़ी। हाँ, रोटी पाणी खा ल्यो, चाय पाणी पी ल्यो। और रोटी कोनी खावां। तो? बर्गर ल्यावांगे। हाँ, तो बर्गर भी ले। बर्गर आंदे, बर्गर खाओगा, देख लियो तो इसका है ना, सारी आनुए लागी। ए माँ, बैठ जा, क्यों खड़ी होगी? बैठ जा बेटा। सारे ठीक सैं के घर में? हाँ, ठीक ठाक सैं। लड्डू आई थी थोड़ी बार, तेरा आगा गई आई सै। अच्छी माँ। तो छोरी देख, ब्याह पाछे कितनी बदल गई बेटा। क्यां तै बदल गई माँ? राम राम भी कोन करी, सीधी आपकी मम्मी धोरै गई पहली, बटेऊ नै ले गई। इतना फर्क हो गया? हाँ, मैं उरे सूती, तो न्यू भी कोनी है कि माँ सूती सै तो जगा ल्यूं, कि माँ राम राम है, के किम्मी राजी खुशी की बूझणी। पाछे फेर चाह पाणी पी गए नै, अर किते पाछे ल्याई मम्मी, आके चाल माँ धोरै। जद मैं जगाई, माँ ठीक सै के? जद मैं बोली, मैं तेरे सासू का के ज्ञान सै? जद न्यू बोली, के गोली लाग रही सै मेरे सासू के। बताइए, कोई बोलण के लखण बटेऊ धोरै बैठ्या। लखण कोनी इसने कती भी। फिर मेरे तो गळ में घल गई भूंडी ढाळ। न्यू बोली, ता तो न्यू करै सै, छो में आवै सै, न्यू बोलै सै, जबान इतनी होगी ब्याह पाछे। ब्याह कर दिए, इतनी जबान होगी छोरी के, न्याल कोन करै या। तन्नै बुला तो ली कदे, मैं मेरे गेली भी न्यू राखै ही। तेरे गेली तो इबे मैं राखण कोन दूं, राख तो लेंगे ये, मन्नै बेरा। क्यों, ब्याह पाछे उसमें पड़ गया फर्क। तो इबे तो मैं बैठी भावज में पड़ जाएगा। इबे मैं बैठी सूं, इतने तो तै खुली यार, खुली जा। देख ले। और ये पाछे ये जाणे, तन्नै बुलावै तो आ जाया करिए, वाही बात सै भजन आली। बोले, बिना बुलाए आदर कोनी, और बिना भूख भोजन कोनी बेटा, भाई भावजां के तीसरे राज सै। तन्नै बुलावै तो आ जाया करिए, और ना बुलावै तेरा घर न गणिए धन माया। ए माँ, मैं तो तू बैठी इतने आऊं, मैं ना पां भी कोन टेकूं इन्हें पाछे। भाई भावजां का ऐसा ऐसा है, भाई भावज उड़दे फोन करया करै सैं। उड़दे करेंगे, यो तो दिखे है माँ मन्नै, ये कित फोन करे थे, इसी फोन करण आली होंदी ना, तो मेरे धोरै फोन करती वा। काल बदल गए, देख ले, इबके फोन में बूझण लागी, मैं बोली, हाँ, ए छोरी धोरै फोन करया, बोली, उसके धोरै करके क्या करांगे, एक बार छोरी आ जाएगी, पाछे वा आ जाएगी, दीदी आ जाएगी। इतना फर्क हो गया, मेरी काया में आग कोन लाग रही क्या इबे मन में तो करे। और फिर मैं इबे तो मैं बैठी सूं, तन्नै क्याहें की भूखी कोन रहण दूं, क्याहें की भी। तेरा बाप तेरे पीसे छोड़ के गया था। भूखी तो क्यां नै रहूंगी, तैं देण लाग रही, फिर मैं तो गैल नै भी काम सही सै। ना, तेरा बाप सै नै, वो तेरे पीसे छोड़ गया था। अर इब अच्छी पिलसण मिलै सै, अर तै मांगेगी नै, वो ल्या के दूंगी। इतने मैं जीऊं, इतने खूब आ अर खूब जा, अर इन्नै पड़े रहण दे, देवे तो ले लिए, जा किधर ही ना। ना। दोनों माँ बेटी बड़ी मुंह सुजाए उठै पड़ी होगी भीतर। उन्नै के बेरा कोनी मैं आऊं। इब जागी जद बेरा पाटेगा। कोई चाह ना पानी ना, अपणे भीतर बड़ जा। हाँ, मैं कह तो दी थी, मैं फोन करूं सूं छोरी। मैं एक बार जा आऊं तो भीतर। और मैं तो दाऊ ही बोलूंगी माँ, मन्नै के है। दाऊ बोलिए छोरी नै भी, रूस नै भी, तन्नै के है। बेटा, नू कोन बोल्या कर, बटेऊ के आगे तू के कह थी आपकी सासू नै, अच्छा कोन लागै नू। मैं तेरी दादी नै कहूँ, तन्नै कितना छो उठै, उठै कोनी उठै, वा भी तो किसे की माँ है। ए मम्मी, मैं नू ही दिमाग खराब हो रहा था, जिद बोल दी होगी। नू कोन बोल्या कर, बाळक बुद्धि कोन बरत्या, तू तो बाळक आली बात चलाई, बाळक थोड़ी रह रही, ब्याह दी थी, आधी अगले घर गई, अच्छी तरह रह्या कर। अर नू अच्छा कोन लागै बोलणा, बटेऊ जाके माँ नै बतावैगा, थारे घर में कळे आओगे कोनी, फिर तू कहेगी, मम्मी मेरे सासू नू लड़ै है, नू कह है। तन्नै उरे तो देख्या होगा, तेरी दादी गैल मैं किस तरह रहूं, कदे कहूं के किमे बोलूं कदे उल्टी। ठीक सै माँ, कोनी कहूं, मेरे पै गलती होगी। और वो दादी भी नू ही बोलै थी मेरे तै तो। दादी का के, दादी नै बुढ़ापा आ रहा, दिमाग थोड़ा सा, फिर दादी नै ना उल्टा बोलता आदमी सुहांदा कोनी। दादी अच्छे लखण दे है, गलत कोन देंदी। अब नू उल्टा कोन बोल्या कर। अर तेरी बुआ होगी, तेरी दादी कह थी आज। अच्छा, बुआ भी आण कह थी के? दादी नै फोन कर दिया, मैं तन्नै कहूं थी, अक माँ पाछै आ जाएगी, दीदी नै पाछै बुला लियो, और लड्डू नै भी दिया कर दिया, पाछै वे आ जाएगी छुट्टियां में। मैंने बोला, ना, तू तेरी बेटी ने बुला, ए माँ, मैं बुलाऊंगी। कोई बात कोनी, आओगी तो आ जाएगी। फिर क्या हो गया, तो बुआ भतीजी कद मिलांगे? मिलो तो कोनी बेटा, मन्ने जाणू थी, मैं थोड़ा सा ब्योंत, या बात तो मैं जाणू हूँ, बुआ भतीजी कोई कद कद मिलो, मिलो कोनी गी, फिर अपना घर का ब्योंत देखना चाहिए। ते दादी की पिलसन में कितना काम चलावां आपां। ए माँ, मेरे ते भी देगी, दोनों तो बड़ा कम दे दिए, फालतू देन किसने कही तेरे ते, न्यू बता। करांगे किमे, आओगे तो, मैं तो जानती आपकी। तो मैं न्यू थोड़ी कहूँ तेरे तक, फालतू मन्ने दे दिए, बुआ ने देवेगी थोड़ा और फालतू दे दिए उसते भी। मैं सोचूं थी, मैं एक बार तन्ने भी दिया कर, तेरी तो अगला महीने ती माँ की पिलसन इकट्ठी हो जाए और फिर तेरी बुआ का कर देवां। ये माँ के बेरा ना क्यों दिमाग बदल रहा, तू तेरी बेटी ने बुलाओगी तो मैं बुलाऊंगी। वाह, तेरे लिए बात माँ में थोड़ा बुढ़ापा आ रहा है, दिमाग सही हो जाए बुढ़ापा में। देखांगे, देखांगे। किमे बात कोनी, मेरे ते कम दे दिए चाहे, बुआ ने दे दिए दाव। हाँ, बराबर ही करांगे तो दोनों बुआ भतीजी, न्यू थोड़ी रख्या जा है, दो बात कोनी करी जा, आगे पीछे और तुम होके रवा फालतू ले जा और। किमे बात कोनी माँ, यो तो चलती रहे। उनका तो बालक भी से, बालकां के भी चाहिए लत्ते। किमे बात कोनी। बटेऊ के देख भेज दूंगी, उसने तीन जोड़ी चाहिए, बटेऊ के चाहिए, दोनों बालकां के हो, जब भी दिया करी जाएगी। किमे बात कोनी, और देगा भगवान तने। माँ, बुआ को फोन फान आया था के? कर रख्या माँ ने, आ गई। लो बैठी हो बाहर। आ गई के बुआ? और आ गई मैं। एकली आ गई के? आए बुआ, सही काम हो गया, तू भी आ गई, मैं भी आ गई, है ना? आपां कद कद मिलांगे, ठीक? ठीक सै के तू? ठीक सूं बुआ। सही है, राजी रहा कर। और देख लड्डू, तू पहर ले, तेरी बुआ बरगे सोहने लागे, ते पुराने छोड़ दे कोन तेरी बुआ तो राजी। और हमारा सही यो ही पहर है, साड़ी तो उड़े पहरनी कोन दी। इब का सने बुआ तो देऊंगी जरूर, सिमवा के ले आऊंगी। बदला मार ले, का साड़ी दे दे बुआ ने, बेस ले जिए तू। हाँ। हाँ, के थे? इन पहर लेने देंगे तने। मैं अपना पहर लूंगी, क्यों रे बुआ? या मर्जी का काम करा, आपका सासरा मानती। आ जा बुआ, बैठ तो जा। बैठ जा, तो मैं चाय पानी ले आऊं तने। ठीक सै। आई बुआ, कै दिन खातर आ गई तू? मैं तो 2 दिन खातर ही आई हूँ, वो भी माँ ने फोन कर दिया जाता ना, मैं तो नाटूं ही थी, माँ रहन दे, मेरा टाइम कोन। तो होली होली तो डट जा। तो होली पे तो 2 दिन खातर आई हूँ मैं भी बस। पागल होगी तू, होली आज 2 दिन की थोड़ी न सै, 2 दिन पीछे थोड़ी न सै। अच्छा, मेरे तो न्यू सोची दिमाग में तू तरे गई है, माँ 2 दिन पीछे होली है, चल पड़। 10-15 दिन पड़े इब्बे होली के, पागल हो रही। फिर आना पड़ेगा, रुकिए। क्यों आना पड़ेगा? रुक जा ना, मैं भी रुकूंगी होली, पीछे जाऊंगी मैं भी। और बटेऊ ठीक ठाक है के? ठीक सै। के करया करे? वो न्यू ही कंप्यूटर पर काम कुम कर लिया कर, घर में गाने गुने एडिट करा, मन्ने कोनी बेरा। अच्छा, और सासू तेरी सही है? ठीक सै सासू तो। बात होगी, न्यू मुंह न बना रही। किमे कोनी, न्यू ही दादी छेड़े जा मने आंदी। ये तू दादी की बात अब नाराज ना होया कर, ठीक? दादी तो तेरे न्यू ए छेड़ दी एक बार। ले चाय पी लो। दादी की बात पर रूस गई। आएगी। दादी की बात पर रूस गई। तो दादी न्यू ही करे जा, आंदी है और किमे भी। इसका कसूर कोन, बताऊं तुमने। क्यों हो गया? दादी ने बोल्या, तेरी सासू ठीक सै के? जब या उल्टी बोल गई सासू खातर के, किते कोन मारे मेरी सासू, किमे कोन, किमे किमे कह दी इसने, दादी ने धमका दी। न्यू ना बोल्या कर। अच्छे कोन लग गया, सासू न्यू बटेऊ का आगे बोली, घर में तो अपना किमे कह लियो, पर बतान दे, जा कोई माँ ने बता देगा, तो इसके जी में कलह होगी कोनी के। इसका समझ कोनी आंदी या बात। किमे ने बालक तो समझ जाएगी। तो बटेऊ का आगे क्यों कहो, बटेऊ भाज के ना चाय पी, नाराज कोनी हो तो वो इसा कोन जो नाराज हो जाएगा। इसा तो कोनी, तो मन्ने बेरा कोनी। इसने वो न बेरा है जिसी से। ना, मैं तो कहता काम सारा कर ले, हम आधा में रह रहा है। बस बोलण की न्यू करी, बोलण खातर कर ज्या, कदे कदे रूस ज्या सै, नहीं तो काम सारा करे, दावा सस करे, मेरी माँ ने किमे कोनी कहे। सूरत माँ का तो ये बात जचगी, ज्ञान में बोलती है सासरा में। ठीक सै, कोई बात कोनी। माँ ने दिया है के चा? देखा हूँ, तुम पी लो, इतना माँ ने दिया हूँ। माँ ने दे दो चा, पी लेगी। ठीक सै। पी ले, क्यों बैठ गई? तो के बलती नहीं ओज लियो बुआ तू भी। ताती पिया करो, ठंडी चा पिया कर रखी। मैं तो को पीऊँ नहीं सी ताती। मेरे को ताती पी जा, मेरे को ठंडी ना पी जा, मैं तो पीऊँ। तो पी ले जा तू। बुआ भतीजी ने तो पी ली चा, नोर दिया हूँ, के कर रहा है कोनी तक। आगे के? चा और घाल दे। लो पी लो चा, चा तो पी लो। हाँ। और फिर वे बुआ भतीजी आ रही है, उन तो सामान कोक मत घाल दे यार। ले, इसमें घाल दे। वे बुआ भतीजी आ रही, उन्हें सामान कोन दिवा के ले आना के? फिर दुआ लिया, कौन तो नाटे तुम? रुपये दे दो मने, 5000 तो दे दो लड्डू खातर। अच्छा। और 2500 का दीदी का आ जाएगा, और एक जोड़ी उसके छोरे के लत्ते आ जाएंगे, 3000 में चल जाएगा उनका काम तो। और लड्डू ने 5000 दे दियो, सामान ज्यादा होगा उसका। क्यों? क्यों, बालक सै वा। अच्छा। अच्छा, तो छोरी ने बालक से 3000 रुपये और बुआ ते? बुआ ते तीन दे देंगे। अच्छा, बुआ ते तीन और उसते पाँच। तो बुआ बड़ी हो रही सै भी, अब बालक सै, नहीं नहीं जाओगी, दुनिया देखे कोनी, थोड़ा लेके जाओगी तो। भाण बेटी अर बुआ सब किमे एक होवै है, ठीक सै, बड़ा छोटा किमे कोनी होंदा। वा भी बुआ सै, वा भी किसे की बेटी है, वा भी किसे की भाण सै। तो अपना टाइम पे ले लेके चली गई, छोरी का टाइम आ रहा है। फिर छोरी का टाइम आ रहा है, अच्छा, उसका कोनी टाइम? वा सदा बेटी बरगी रहेगी, भाण बरगी रहेगी, ठीक है। बड़ी सै तो बता के हो गया, उसका भी, हाँ, उसका भी छोरी का ज्यादा चाहिए, छोरी का ज्यादा चाहिए उन पे। हाँ, छोरी का ज्यादा चाहिए तने। ये बुलाण की सलाह कोनी थी, माँ ने फोन करके बुला ली, नहीं तो छोरी ने भी दिया करूँ। हाँ, तो जरूरी कोनी। अर माँ ठीक कहवै थी जिद, पहले वा न्यू न्यू कहवै थी, कदे पाछा पहले बुआ ले जा, बुआ आवेगी, या आवेगी। तो फर्क तो सै, तो छोरी, हाँ, छोरी फर्क सै। अच्छा, तेरी बेटी होगी, ओ माँ की बेटी कोनी वा? माँ की बेटी सै तो माँ दे देगी। फिर? मन्ने ना बेरा। दे देगी। मन्ने ना बेरा, माँ पै रपिये दिवा दे, मैं तो लड्डू ने दीदी तै ज्यादा सामान दिवा के ल्याऊंगी। माँ तो रपिये, माँ ही देगी रपिये। हाँ, तो दिवा दे तो माँ पे। करता हूँ थे। लियाओ माँ पे जाके। सारा हिसाब किताब है, मन्ने ना बेरा, लियाओ, मैं कोनी ल्याऊं, मन्ने देवे कोनी माँ। आगे नो चल, माँ तै बतला ले। हाँ, तो दिवा दे माँ पे, मैं कोनी मांगू। हाँ। माँ। हाँ। मैं देख के कहण लाग रही। के कह सै? न्यू कह है, बोल्या, रपिये दे दियो, 3000 तो दे दियो, बोल्या, बुआ खातर। और 5000 रुपये दे दियो, बोल्या, लड्डू खातर। पिंकी खातर तो 3000 रुपये। तो दोनों का न्यारा न्यारा ले आवांगे के सामान? बोल। तो माँ, वो छोटी छोरी, उसने ज्यादा कोनी चाहिएगा के? तो तेरे में जिद्दे तो अक्कल कोनी, तो न्यू कह दिया, भाई, इतने सारे कट्ठे दे दो, लोगों का आगे क्यों गाया करो सो? तीन बुआ के न्यारे अर पांच लड्डू के न्यारे, इतने न्यू मांगने जरूरी थे? न्यू कह दे, 10,000 रुपये दे दो माँ ने। माँ, तो लड्डू पे बालक सै तो थोड़ा ज्यादा दे के विदा करनी पड़ेगी। दीदी ने तो थोड़ा दे देंगे तो भी किमे बात कोनी, एक जोड़ी भाणजे के लत्ते ल्या देंगे। ये बात सही इसकी, देख ले। देखता है, देख ले, मैं तने उस दिन बता दी थी ने, वो भाई इसका मन में बेईमाना हो गया, छोरी का ब्याह कर दे। माँ, आपकी बेटी तुमने सारी उम्र दिया, मेरी बेटी तो इब लेण जोगी होई सै, इब थारे न्याय पड़ गए। देख ले, मेरा ही न्याय पड़ गए। ठीक कहती उस दिन। ना, मेरा ही न्याय पड़ गए, मेरे न्याय क्यांगे पड़ गए? रुपये 50,000 तनख्वाह के लेऊं सूं, तो मेरे न्याय क्यों पड़ेंगे? दे दो छोरी खातर। तो मेरे न्याय क्या खातर पड़ेंगे? मैं तो सबकी भी, तेरी बेटी का दिया कोन सै। करा तो सै माँ। भूल गई के तई भी सितावड़ी। तो माँ करना तो पड़ेगा, पोती होन थारी। तो पोती रे तै न्यू राखोगे मेरे गैली? यो के मतलब होया? 3000 बोल्या बुआ, देख ले तो। बोल्या 5000 रुपये बेटी के। सच्ची कहा करे, बोले अक्कल बिना तो ऊँट बाणे फिरे सै। हाँ, तो न्यू सै। लिया दिया खो दे और लेण की राह है, वो भी खो दे। वो भी खो दे। हैं? होगी बात इनकी। फिर तै न्यू तो कह देगा कि माँ तै न्यू करे, मेरी बेटी खातर न्यू करे सै। ये भी तो या समझाऊं था मैं। अकल कड़ होई। मका इसी तो वा भाण सै, इसी बेटी सै अपने खातर। मके के फर्क रह गया उनमें? ना बेटा, मैं न्यू कहूँ सूं के सब किमी मेरे मन्ने रपिये मिलण लाग रे, मैं लेके कड़ जांगी। माँ ने गैली ले जियो, ठीक सै, और उन्हें सामान दुआ ली दोनों बुआ ने, ना उसने, लड्डू की बुआ ने भी, पिंकी ने भी और लड्डू ने भी, दोनों ने। तो मन्ने वो पोती भूंडी लागे सै के? मैं लिया 50,000 तड़के ले आऊंगी कढ़वा के, और दोनों ने बराबर टोरूंगी, या हो सै बड़ाई। ठीक सै माँ, कर लियो जिस बस तन तो तेरी अकल की वा बात कर दी। लोगां ने भी न्यू दिखा, हाँ भाई, दोनों ने गैली जाके दुआ के लियावै है। अक्कल थी ने वा बात कर दी, न्यू कोन सोचा कि माँ के तो हाथ में सब किमी सै, बेटी नहीं भेजी, वैसे दे देगी। आप ये बात सोचो तो दूसरे के सोचेंगे? सोच ली, ये तड़के फिर 3000 वाला दिखावेगी, वो लुगाई कोन देखेगी के? और पाँच वाला दिखावेगी, वो भी दिखेगी। लुगाई आड़े भी देखण आवेंगी। हैं? अक भाई, फलाना ती के दिया, ढिकड़ा ती के दिया। और लुगाई तो न्यू भी देखेगी, अगर छोरी के ब्याह में बुआ कितना लगा के गई थी। हाँ। हैं? बराबर लगा के गई थी। बराबर। दीदी ना दे। सारा सामान दे रहा है। हाँ, तो फिर इसने बेरा कोन भाई, इसने बेरा कोन इस बात का? सारे काम या बावली बन रही, इसने समझाया करता है थोड़ी। ये ना तो बेटी बेटी दी। इबे तो मैं बैठी सूं बेटा, इबे बैठी सूं, इतने मेरी बेटी ने मैं भीसर को रहण दूं, पाछे तम जाणो और थारा काम जाणे। मेरी मुट्ठी में सै इबे तो सब किमी, महीना आले दिन ल्याऊं सूं मैं तो। और तय करे जमींदारा, जमींदार हम कितने पाड़े पाड़ेगी। ठीक सै माँ, जमींदारा करा, तुम्हारी बेटी भी सरे रहे घेरे एक चीज। आज एक के दिन में आया भी ली और ये भी न भेजण भी लाग गए। देख ले तो। हैं? और रुपये भी मांग लिए सारे। तो भेजा तो कौन, एक आधा दिन सुख शांति से, एक आधा दिन डटण दियो। भाई, नणदां की तड़का माँ दुआ ले आओगी, नणदां की सुहाण कोनी होया करे सै। मने बेरा सै, नणद भूंडी लागण लाग जा सै। गेल्या के धराएंगे पहले। माँ, ठीक सै, कोई बात कोनी, तैं भी समझ जा, बता ठीक सै, ल्या देगी, हाँ, माँ ल्या देगी। आदत है ये करी ना तेरे मेरे, तो अच्छी बात नहीं रहेगी। अर माँ ने गेली ले जी, माँ एकली कोन ल्यावै तने, मैं देख तड़के चालिए, आज तो के बेरा बैंक बंद हो गया होगा, रुपये ल्या दूंगी 50,000, न्यू माड़ा माड़ा मन क्यों करे सै? महीने का कढवा के, तनखा न्यू की न्यू ल्या के दूंगी, फिर बेटी ने मैं बराबर दिवाऊंगी मेरी ने। हाँ, तो तैं गेली चल जिए, गेली ले जी माँ ने। मन्ने करना के सै रुपया का? मेरे तो बेटे बरतो, बहू बरतो, पोती बरतो, बेटी बरतो। मैं जीऊँ इतना तो बराबर रखो, पाछे चे मेरी बेटी ना बुलाइयो तम। ठीक सै माँ, मन्ने तो नू जाणे है कि ये दीदी तो थोड़ी सी बडेरी होगी ना, थोड़ा दे दिया। ना बेटा, अक्कल ल्या, अक्कल ल्या थोड़ी। ठीक सै माँ। मेरा आगे ये काम तो बात कोनी करूँ, मैं मेरा आगे दो बात ना करो, मेरी भी काया सै, मेरी भी बेटी सै, काया भीतर तो मेरी भी बळे सै, न्यू करो सो जद। ना माँ, कोनी करूँ मैं पीछे, एक सी चीज ल्या के दूंगी बुआ भतीजी। सुथरी ढाल, रुपये चे तैं लाख ले जा मेरे पे, रुपया घाटा कोनी। ना माँ, बराबर दिवा के ल्याऊंगी, सोहनी ढाल, हाँ, सोहनी ढाल, न्यू बुलाई ले, आके देख, ये बराबर नणंद और बराबर बेटी, ये मैं तन्ने सुथरी बात बताऊं सूं। अरे यो घर माँ ते चाल रहा है। हाँ। न्यू तो मन्ने बेरा माँ ते चाल रहा है। जीऊँ इतना तो फिर रुपये कठे से होता रहे सै, मैं बेटी ने कोन देके मरूं। ठीक सै माँ, तो हाँ। तड़के कढवा ल्याइयो, हाँ। ठीक सै, तड़के ल्या दूंगी मैं, और सोहनी ढाल ले आइयो। ये काम समझ नहीं देता। किसका काम? ठीक सै। लुगाइयां की तो ये बात।